राधे राधे। प्रत्येक साधक भाई बहन में के राधे राधे। आज फिर से हमी मन बांसबाड़ी लाइन मथुरा चाय बागान कर नंदू खड़िया कर घर में भजन सत्संग करे कर लगिन पहुँची। आज प्रत्येक सनातन आदिवासी भाई बहन में के जागे के लगी और अपन धर्म कर लगिन एक दो कदम आगे बढ़े के लगी। साथ में हमिन कर धर्म के टिकाए कर लगिन भी हमी के काम करे दरकार आहे। धर्म के हमी के जाने कर भी दरकार है। धर्म के जब तक हमी मन नहीं जानो तब तक हमी के धर्म कर कुछ भी चीज कुछ भी विषय हमें के पसंद नहीं भी लगे सके। पर आज हमी के सनातन आदिवासी खास करके आदिवासी मकर धर्म कर ली के पीछे बटे बैठ जाकर कारण का है के हमी मन निजे मन धर्म कर विषय के जाने कर कोशिश नहीं करो थे। हमी मन अजानते में भी जे सनातन आदिवासी मकर धर्म कर लगिन हमें चालो थी, धर्म कर काम मा के हमें करो थी, पर हमी मन सके सঠিक तरीका से नहीं जानती। जे हमें काम करो थी सके निखिल हमिन कर सनातन हिंदू धर्म कर ली के दिन काम करो थी, पर हमी मन वो जानते पर हमी मन सके जाने नहीं सको थी। जैसे एकमात्र सनातन आदिवासी भाई बहन माए बेटी मन जगदी है जे मकर घर में अगर कोई भी मेहमान आवत है तो सबसे पहले मेहमान वाला व्यक्ति के सबसे पहले गोड़ लोटा धोए, गोड़ धोए के लिए लोटा में पानी के दी अथवा लोटा गोड़ के हमी मन धोई दी। तो ये काम के हमी मन नहीं जानते हुए भी करो थी। तो यह ले हमें के एखन जाने के लिए का कारण से हमिन कर सनातन धर्म में कोई भी मेहमान मन गिरी आवत है हमारे घर में या कोई बड़का बुजुर्ग घर में आवत है हमारे घर में तो उमकर गोड़ के धोई देवे कर का दरकार, उमके परछाई कर का दरकार, यह सब चीज़ में के हमें के जाने कर लगिन हमें के सनातन धर्म में जोड़े के लगी और सब कोई के एक जगह होए के लगी ताकि हमार सनातन धर्म टिक के रही। आजकल चर्चा यह जगह और हमर से जोड़े कर लगिन नीचे देवाल व्हाट्सअप नंबर में तुम्हें मन व्हाट्सअप से हम इनसे जोड़े सकल। आजकल यह जगह राधे राधे। Hare Hare। Namah Shivaya, Om Namah Shivaya, Har Har Bhole Namah Shivaya. जटाधराय शिव जटाधराय, हर हर भोले नमः शिवाय। जटाधराय शिव जटाधराय, हर हर भोले नमः शिवाय। जटाधराय शिव जटाधराय, हर हर भोले नमः शिवाय। जटाधराय शिव जटाधराय, हर हर भोले नमः शिवाय।